भैया, मोला तोला अब्बड़ कूटे के मन लगत हे, मोला अब्बड़ मारे के मन लगत हे तोला। का होगे रे रेमटी, अब्बड़ हुसियारी मारत हस खेबड़ी निपोर के। ते कइसे भाभी लायस भैया? खाना में ना ही नमक हे, ना ही मिर्ची हे, खाना में बिल्कुल स्वाद है ही नहीं, पूरा पानी पानी हे। कइसे खाना बनाथे? दाल ह तो एकदम पानी पानी हे, एकदम सिट्ठा लागत हे। कछु ला जाने नहीं भाभी ह, ते कइसे भाभी लाने हस भैया? एक टाइम के ढंग से खाना भी नहीं खा पान हमन। काली जुआर कका ह आए रिहिस हे, तब मैं केहे हों भाभी ला, "भाभी, जा तो एक कनिक शरबत ला बना दे," कहिके। तब भाभी ह ठलहा पानी ला के थमा दिस। इहू कोनो बात होइस? ले बता घलो। हमन ह कोनो मेहमान आथे त चाय पानी पूछथन, खाना पूछथन, हैं? भाभी ह तो पानी ला ठलहा दे के होगे काम कहिके कुरिया म घुसर गे मोबाइल धर के। ले बता घलो। ओ दिन चाय बनाल केहे रहों भाभी ला। भाभी ह चाय में शक्कर के जगह नून ला डालिस हे। नून वाले चाय पियेन, अब्बड़ ओकियाए हन। कइसे करबे दई, भाभी ए कहिके पिए हन। तोला पिलाहूं भैया नून वाले चाय, तोला कइसे लागथे तब बताबे हमन ला। पूरा जीना हराम करके रखे भाभी के चक्कर में। का बताओं बहिनी तोला, मैं खुद परेशान हूँ ओखर मारे। ओला नहीं ढंग से खाना बनाए ला, दिन भर मोर से लड़ाई झगड़ा बस करत रहिथे, खाली लड़ाई, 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 लड़ाई बस, ए डहान ले ओ डहान, खाली ओला शिकायते रहिथे मोर से बस। मैं खुद परेशान हूँ बहिनी, का बताऊँ तोला। अब्बड़ तो लव मैरिज करे हस, मनपसंद शादी, मोर बाबू, मोर सोना, मोर नोना, मोर बाबू, होगे अब, सब बाबू सोना होगे। हव रे, सब बाबू सोना होगे। जिंदगी झंड बा, फिर भी घमंड बा, आज समझ आगे। जान दे, फिर बतात हों ओला, ओकर काम धाम के रंग ढंग ला ओला समझात हों, रुक जा, रुक जा। का बताहूँ, का बताहूँ कहत रहे, बता चुतिया, का बताहूँ कहत रहे, अभी तोला बतात हूँ मैं। कछु ना होए वो, कछु नहीं होए हे, मैं ठगत रहे हूँ, एला बोलथस निपोरी ला, कुछु नहीं होए हे। ए काम मोर कना शिकायत करबे, मैं तोर कना शिकायत करथों। शादी से पहिली अब्बड़ बड़े बड़े वादा करथे लड़का मन, हैं, मोर बंगला हे, मोर गाड़ी हे, मोर चार ठक कार हे, मोर चार ठक बाइक हे, मोर 20 एकड़ जमीन हे, अउ आथों देखथों त 1 एकड़ तक नहीं हे। रानी बना के रखूं बाबू, तोला एक ठो बर्तन नहीं छुआओं, एक ठो पोछा नहीं करवाओं, एक ठो कपड़ा नहीं धोआओं। अब पूरा सारे घर के बर्तन कपड़ा सब ला करे लागत हे तोर कारण। शादी से पहिली इतना वादा करे के बावजूद सब काम ला त मैं करत हूँ, झूठा निपोर के। मोर दान दहेज म वॉशिंग मशीन आहे, तभो ले ओला गिरवी रखे हे, हैं? ओ धनिया बोआए हे, ओहा गिफ्ट के गिफ्ट पैक रखाए हे, ओला बउरना नहीं हे, खाली मोर हाथे ला देख ले हे मन। ओला पापा के परी बनाहूँ कहात रहिस झोलटू हा, नंगरा हा, हगरा निपोर के। यहाँ तक कि इंस्टाग्राम में मोर से बात करत रहिसे त दूसरा के घर के फोटो ल दिखात रहिसे, दे मोर घर हे, मोर चार ठो बंगला हे, चार ठो गाड़ी हे, चार ठो घर हे, हैं? दूसरा के फोटो ला, दूसरा के घर ला दिखा दिखा के मोला लाइन मारिस हे। अब मैं पट गेंव त शादी होगे, तहान देखथों त कहाँ ददा? अतका फेंकू हे, अतका फेंकू हे, ए लबरा निपोर के हा। एक दिन मैं पूछेंव, "का साग खाए हस?" कहिके, त मैं ह बोकरी खाए हूँ कहत रहिस हे। तहान मोर सास ह फोन लगाइस हे, "का करत हस बेटी?" महू पूछ डरेंव, "का साग बने हे वो?" कहिके, त बतात रहिस हे, "भाजी बने हे," कहिके। ए अतना लबरहा हे कि भाजी खाथे अउ बोकरा ल बोलथे। अबे सियान मन हाना पारथे गा, खाए बर भाजी, बताए बर बोकरा, अउ आगू डहान उघरा। कतना बेइज्जती करबे वो, अतना तो बेइज्जती करी डरे हस। पापा के परा बन गे हूँ अब तो मैं हा। सही में शादी करके मैं बहुत बड़े गलती कर डरे हूँ, आज मोला पता चलिस। डौकी नाम के खतरा हर किसी के पास होथे, हर कोई फंस जाथे आदमी मन। आज जाने हूँ, पापा की परी हूँ, पापा की परी।